उन दिनों में मैं याद करे लाइन कुछ बात मन के, जहां लिखल है कि अपने जवानी के दिनों में अपने सृजनहार को याद करके के बाइबल के वचन बताया। अपन जवानी के समय में अपन सृजनहार परमेश्वर के याद करके के। और मैं सोचे लायक हूँ, इसन कितना व्यक्ति मना है, इसन कितना जवान मना है, के मने के है कि वो जवान वो भाई और बहन जे अपन जवानी के दिन में वो परमेश्वर यानी कि सृजनहार के याद करके के। हालेलुया। और बड़े ही आनंद और खुशी कर बात है कि आज हम इनकर पास्टर बताए लायक रहे, गर्मी है, एकोमोडेशन अच्छा न है, लेकिन फिर भी आज सबसे बढ़ के खचा है कि हम इन परमेश्वर कर उपस्थिति में बैठे। हालेलुया, हालेलुया। और मैं याद करे लायक रहूं वो दिन, मैं सोचे लायक रहूं वो दिन की आज की ऐसा व्यक्ति है परमेश्वर के उपस्थिति में, कौन जवान भाई और बहन है जे परमेश्वर के उपस्थिति में अपन जीवन के बिताए लायक है। हालेलुया। और मैं सचमुच में यहाँ हम इनकर पास्टर वीडियो करे लायक रहे, हम इनकर आगे बढ़कर माई मन के देखे लायक रहो, दादा भाई मन के देखे लायक रहो, बड़े आनंद और खुशी के साथ रहो मन अपन सृजनहार की याद करे लायक है। हालेलुया, हालेलुया। हम इनकर कालचिनी ब्लॉक में मैं तो घटना के बताए होना, एक तो वीडियो वायरल हो रहे, शायद रौरे मन सबके देखले हुए, बहुत ही चल रहा वीडियो। और वो वीडियो हम इनकर डीमा बगान है और डीमा कर सबसे लास्ट डीमा ब्रिज के है ना, जहाँ करम कर विसर्जन करे ना, करम पूजा करके ओकर बाद भसाइन नहीं, करम विसर्जन और हुआ। और बड़े ही आनंद और खुशी के साथ भटकर कर जवान जवान भाई मन, जहाँ हमें देखे लायक रहे पूरा कादवे कादो लेटाए के और मन लड़ी बड़ी होए के वो मने गीत भी होए लगे रहे, कुहे कुहे कांदा थे दिल रे, झर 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 बहेला लोर रे करके। शायद ये एक तो सेकुलर गाना है, तो शायद मुझको इतना पता न थे। और एक तो भाई के देखे लायक हुआ पूरा लटपटाए जो है कादो से, और वो भाई के ढकेल जब उन्हें घड़बड़िया हो जाला, उन्हें से ढकेल दे इन्हें घड़बड़िया हो जाला। और मैं ये बचन के पढ़े लायक रहूं, से घड़ी याद करे लायक रहूं, काश आज हम इनकर जवान मन अपन सृजनहार के याद करते रहो रे मन। Hallelujah, hallelujah, hallelujah. आज वो दिन उस समय वो वक्त रोरे मन कर जीवन में ना आओ, रोरे मन कर जिंदगी में ना आओ कि रोरे मन में लड़ी बड़ी होए के कादो में लेटाए के एकदम ई पार से ऊपर भंडंग भंडंग होए के आज जीवन बिताए लायक रहा अपन जिंदगी के। और मैं सोचे लायक रहूं कि परमेश्वर कर उपस्थिति में तो आनंद कर भरपूरी है, परमेश्वर कर उपस्थिति में तो जबरदस्त आनंद कर भरपूरी मिलेला, लेकिन है जीवन कर जीवन के में देख लायक रहूं मैं कादो में लेटाए के मन में भरपूरी आनंद और मजा देख लायक रहा है। प्रिय मने परमेश्वर के वचन हमें इनके बताएगा, जे व्यक्ति जो अपन सृजनहार के, जे व्यक्ति जो रोरे के बनाए कला परमेश्वर के अपन जवानी के दिनों में याद करेला, बाइबल बताएला ओके एक दिन परमेश्वर ऊंचा उठाए। हालेलुया, हालेलुया। जे व्यक्ति जे जवान भाई और बहन अपन जवानी के दिनों में ही वो अपन सृजनहार के वो परमेश्वर के याद करे, वो परमेश्वर के आज्ञा के माने, वो परमेश्वर के वचन के आधार अपन जीवन के बिताए, बाइबल ओकर बाइबल के वचन ओकर लगे नहीं कि। हालेलुया। नीचे कहीं लागे हिया, इससे पहले कि विपत्ति के दिन आए और वे वर्ष आए जिनमें तू कहेगी इनमें मेरा मन नहीं लगता। शैतान बड़ी चालाक है मोर प्रिय मने। और जब युद्ध बनकर युवा बनकर जब प्रोग्राम होला हमें हुआ देखिला बहुत ऐसा भाई बहन मन रहा जे बने सच्चे मन और सच्चे लगन के साथ परमेश्वर की आराधना और महिमा करे के आवे। एक घटना बताबो कर बाद में मैं सीधे आगे बढ़बो। सबसे पहले मैं बताए सोना, हमें कर एरिया में छुआपड़ा एक जगह है बगान है के, और छुआपड़ा बगान में यह रखे युद्ध प्रोग्राम रखल जाए है, बहुत ही बड़का युद्ध प्रोग्राम रखल जाए है और हर प्रकार के जवान भाई बहन मनाए के ओकर में हिस्सा और भाग ले रहे हैं। और जिस प्रकार से मैं प्रोग्राम कर लिस्ट के देखे लायक हूँ आज हमें कर यार साहब मैं कहे चाहूँ तभी को यार तभी को आगे बढ़ाए देला से पास्टर हमें पास्टर अमित और मोए भाई कर भाई और मोर बहन के हमें लेन then के मोर बहन के पास्टर अमित ओकर भाई पास्टर सुमित हिने देखे लायक गेल रे मन मोर दामाद हिने खड़ा है। मैं चाहबो मोर बहन भी तनी कोन खड़ा है दे। और ई मोर सबसे छोटका बहन के जे पास्टर अमित कर भाई बहुरिया बहन है। ठीक है, thank you. तो आज मैं वही घड़ी घड़ी आवत मुख से यार यार, तो मैं बताया रहा कि चुआ पड़ा बगान में हर यूथ मन के बोला रहे, निमंत्रण करना जा रहे। तो कई एक ऐसा यूथ मन रहे जेकर आदत रहेला मोर प्रिय मने हमें प्रभु कर महिमा, प्रभु कर प्रशंसा, प्रभु कर गीत गावेला। तो हर एक चर्च जैसे मैं बताए लाइक कि यहाँ बहुत लिस्ट में मोटिन भी लिस्ट है, बहुत काय ठो चर्च का नाम लिखा है, कोई ना चर्च डांस और ओकर बाद में जितने भी रोने मन कर चर्च सबको डांस गीत सन। तो उसने एक चर्च के मिलक और वुमन भी गए और यूथ मीटिंग में सब के चांस मिला गीत गावे के, लेकिन मन के मौका मिला। अब यूथ मन लाइन से खड़ा है, उठाओ ओके एक नहीं उठाओ रेना ऐसा होते होते एक ठो देखते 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 हम साइकिल भरकर भरकर कर प्रभु में विश्वास के लिए भाई। और ओके सेकुलर गाना और क्रिश्चियन गाना कुछ भी मालूम नहीं रहे ओके। और भाई की साइकिल गा तोरे मन शुरू करवा के माइक के धर के अल्लाह कर सीधे अल्लाह कर के गाय रहे जियो रे शकी जियो रे हवा। और जे लीड करे करा भाई एक छिन रोक के, क्योंकि अटकाला कर बाद में पूछला का भाई ते कौन गाना गावत है, आदिवासी गावत हो भाई, लेकिन ये गाना कर बारे में तो गाने सुना। सचमुच में आज जे मोर भाई और बहन रोरे मन बहुत ही भाग्यशाली और बहुत ही अच्छा है जे आज परमेश्वर कर उपस्थिति रोरे मन के बीच में। हालेलुया हालेलुया। जहां हमें के देखे के लिए मिला अपने जवानी के दिनों में अपने सृजनहार को याद कर और रोरे मन याद करने लगे। हालेलुया। और वो गीत कर बोल एक लाइक रहे, अच्छा शिक्षा तो मैं नहीं कहूँ, वो गीत कर बोल में एक लाइक रहे जियो रे संगे जियो रे हवा हवा में। आज हमें कर जवान मन को हवा हवा करके चाहिए भागे लाइक है। एक तो गीत में सुन रहा हूँ तनिक में वो शादी नहीं होने से करे वो गीत के बहुत जोड़ बजाते रहे हमें कर गाँव में, सेकुलर गीत रहे और गीत को बजाते रहे और पूरा नाचत रहे, जोराई का हमें नचले सुन कर करके पूरा नाचत रहे। अब एक दिन में तो मैं भी नाच लो, मुझे भी मजा लगल, लेकिन जब मैं गीत कर वास्तविक बोल के सुने के लायक हूँ, गीत कर बोल रहे स्कूल के पीछे पीपल के नीचे गोरिया रे चले आना और उसके बाद में कुछ और है हमको ना कर पाना के। तो मोर प्रिय मने आज ई मन के जीवन के जब मैं दजाए के देख लो, मन के जीवन के नायक के देख लो, आज गाना के तो हमें बुझल नहीं, लेकिन बस अपन जीवन के अपन चाल ढाल के हमें वह रखे संसार पर हमें आगे बढ़ेगा। लेकिन परमेश्वर के वचन कहेगा हे जवान अपने जवानी के दिनों में अपने सृजनहार को याद कर। हालेलुया हालेलुया हालेलुया। बहुत ऐसा गीत मना है हाल फिलहाल में डायरेक्ट सिखाया माल पिएंगे कि गाना सिखाया सुनी रहे मैंने मैं उम्र के खिलाफ में नको, गीत बनाए कलाकार विरोध में मैं नको, लेकिन बाद में सेकंड वर्सन अलग, सेकंड वर्सन के भी मैं सुन लो काले गांव में पूरा बजाए ना, सेकंड वर्सन में सुन लो फास्ट एक अलग माल पिएंगे हम तो माल पिएंगे कह मंगरी कर भट्टी में जाके माल पिएंगे गाना मैं भी सुन लो अरे क्या गाना बजाते कह के संग साथी मन से भी बातचीत करनी तो बातचीत अलग की तो अच्छा धार के नहीं दिखाते है ना, ये मैंने जो गीत के बनाते से मन सही धार के नहीं दिखाते हैं। कुछ महीना कर बाद में सेकंड वर्सन अलग हुआ, एक लगे पहले पीते थे अब हम नहीं पिएंगे, नहीं पिएंगे हम तो नहीं पिएंगे। तो काली सर होला उधर में डिस्क्रिप्शन में लिखल रहे, जब वो डिस्क्रिप्शन में मैं जाके चेक कर लो तो वह बहुत आती मन के बैंड कर दे, इस सही शिक्षा ना लगे आदिवासी जगत कर लेंगे, इस सही मायने में गीत सही ना लगे कह के हुआ लिखल रहे। तो वो जो सिंगर जो राइटर रहे जो लिरिक्स बनाए कला वो ऊपर में लिख रहे कि नहीं पिएंगे हम तो नहीं पिएंगे, पहले पीते थे अब नहीं पिएंगे। प्रियो आज संसार दुनिया आज हमें के मसीह से दूर करे कला रास्ता के दिखाया, लेकिन बाइबल कहेगा अपन जवानी कर दिनों में अपन सृजनहार की याद कर। हालेलुया हालेलुया। यदि आज रोने मन के मैं बताए चाहो ना एक घटना के पास्टर अरुण थॉमस रोने मन चिन्हिला जे अच्छा एक प्रीचर थे जे लास्ट टाइम हम इनकर मधु बागान कर प्रोग्राम में आए थे, वो बताए लाइक है कि प्राय क्रिश्चियन जवान और भाई बहन मन जे मन स्कूल पढ़े लाइक है, जे मन कॉलेज करे लाइक है, जे मन करते सेकुलर एजुकेशन लेवे लाइक है, आज मन कर मार्क्स जे मन क्रिश्चियन है वो मन कर मार्क्स हर समय डाउन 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 होते जाते हैं। और वो पास्टर बताए लायक रहे कि दुई ठो फर्क बताए लायक रहे कि एक ठो हाथ में बाइबल और दूसरा हाथ में मोबाइल। जे व्यक्ति ठो मोबाइल के सबसे पहले सबसे ऊंचा उठाथे, ओकर एजुकेशन साथ ही ओकर जे पावे कला जे मार्क्स ओकर दिन ब दिन घटते आवत है। लेकिन बताए लायक रहे पास्टर अरुण थॉमस कि जे व्यक्ति ठो परमेश्वर के वचन के उठाए के मेहनत परिश्रम करे लायक है, वो दिन दिन ओकर मार्क्स बढ़ते जाते थे। हालेलुया। हमें गीत गाए लगे हमने कर वर्शिप टीम कर द्वारा, प्रभु तू बढ़े मैं घटू, मेरे जीवन से तुझे महिमा मिले। हालेलुया, हालेलुया। मोर प्रिय भाई बहन मन, मोर प्रिय जवान मन, मैं यह बताए चाहूँगा कि आज इस समय ये अवसर ये मौका हमें के मिले, हमें फुल परमेश्वर कर उपस्थिति में अपन जीवन की बिता। हालेलुया, हालेलुया। मैं कुछ वचनों पे पढ़े चाहूँगा और एक व्यक्ति के बाइबल में बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छा परमेश्वर के डर और भय में अपन जीवन के बिताए वाला व्यक्ति के बारे में मैं रोरे बन के बताए चाहूँगा। यूसुफ के बारे में नाम सुने? यूसुफ, जोसेफ, यूसुफ वो वाला यूसुफ नहीं, यीशु मसीह कर बाबा मरियम कर पति वाला नहीं, पुराना नियम में याकूब कर सबसे छोटका बेटा यूसुफ, ओकर बारे में मैं कुछ घटना कुछ बात मन के बताए चाहूंगा। याकूब कर 12 ठो बेटा रहे और वो 12 ठो बेटा में से सबसे छोटका बेटा का नाम रहे यूसुफ। और हमें जाने ला सबका से छोटका बेटा सबका लेकिन प्रिय और प्यारा है ना। तो विशेष करके मैं रोरे मन कहे चाहूँगा, रोरे मन के बताए चाहूँगा कि इस समय ये अवसर वो यीशु कर जीवन के बारे में। हालेलुया। एक बार फिर से मैं आप लोगों से कहना चाहता हूं, एक बार फिर से मैं आप लोगों को बताना चाहता हूं कि यीशु के जीवन के बारे में। याकूब का सबसे छोटा बेटा था मेरे प्रियो। जब वो छोटा था और उसका पापा याकूब उसको बहुत ही प्यार करता था, उसको बहुत ही क्या क्या बोलेंगे, और 11 बेटे में से अधिक प्यार करने वाला लड़का वही था। जब वो बढ़ते गया बढ़ते गया, बाइबल कहती है जेनेसिस उत्पत्ति उसका 37वां अध्याय में हम देखेंगे तो उसका जो 11 भाई थे, यीशु को ज्यादा प्यार मिलने के कारण, पापा से ज्यादा मोहब्बत प्यार मिलने के कारण वो 11 जो भाई थे उनके, वे उनसे जेलेस करते थे। ऐसा समय आया एक दिन यीशु ने कहा जा अपने भाइयों के पास जा, और वे उस समय अपने अपने जितने भी उनके जो भेड़ बकरी थे, गाय बैल थे, वो एक जगह से दूसरा, दूसरा जगह से तीसरा, इस प्रकार से वो चराने के लिए जाते थे। याकूब ने अपने छोटे पुत्र यीशु को कहा कि तू जा और अपने भाइयों को देख किस प्रकार से वो अपने गाय बैल भेड़ बकरी को किस प्रकार से चरा रहे हैं। और जब हम देखते हैं जब वो गया उसके बाद में बाइबल कहती है उसका उत्पत्ति उसका 37वां अध्याय का जब हम देखेंगे वहां पे लिखा है कि उसके लिए एक रंग बिरंगा अंगरखा भी बनवाया था। और जब उनके बड़े भाइयों के पास गया तो उन्होंने उसको बोला कि अब इसको हम बेच डालें। आप लोग इसको पढ़ेंगे तो पूरा घटना पूरा कहानी आपको मालूम चलेगा, लेकिन मैं मेन मेन बातों को बता के आगे बढ़ना चाहता हूं। जब यीशु अपने भाइयों के पास जाता है, यीशु अपने भाइयों के पास गया, उस समय उन्होंने कहा कि इसको हम मार डालें और इसके कपड़ा को, उनका जो जानवर थे वो जानवर के लहू से कपड़ा को वो करके उसके पापा के पास लेके चले जाएंगे। उससे पहले क्या हुआ, एक बड़ा भाई जो रूबेन था उन्होंने कहा इसको जान से ना मारे, लेकिन इसको एक गड्ढे में डाल दिया। जब गड्ढे में डाल दिया, लेकिन कुछ समय के बाद कुछ मिद्यानियों जो आ रहे थे रास्ते में, उनके हाथों में उनको बेचा गया। आप ध्यान से सुनिए इस बातों को मैं क्यों बोल रहा हूं। एक छोटा था यूसुफ, जब उसको बेचा गया उसके बाद में हम देखते हैं मिद्यानियों के हाथ में बेचा गया। और उस समय जिसको खरीद के लेके जाते थे, मान लीजिए आज मुझे किसी का दरकार हो, मान लीजिए आज मैं ये भाई को लेके मैं बोला कि इसको दाम देके मैं ले गया, तो ये जिंदगी भर मेरे साथ, कहने का मतलब शायद हो सकता है दास बना के रखता था। इस प्रकार का उसका जीवन हो गया। कुछ समय आया, ऐसा वक्त आया, उसको फिर एक राजा के पास उसको पहुंचाया गया, जहां बाइबल कहती है बहुत ही अच्छा एक खूबसूरत जवान और एक बहुत ही हैंडसम लड़का बन गया था उस समय। और बाइबल कहती है कि 39 चैप्टर में हम देखते हैं, 39 में उसके जीवन में होते। तो हमें ऑफर मिल रहा है, कोई नहीं दिख रहा है। उसका पत्नी भी कहता है, पोतीपर की पत्नी, कि मैं अपना पति को कुछ नहीं बोलूंगा, आज आप मेरे साथ गलत काम करो। लेकिन उसका जीवन में परमेश्वर का डर और भय था, मेरे प्रिय। हालेलुया, हालेलुया। आज ये प्रोग्राम, आज ये यूथ मीटिंग, आज ये रिवाइवल प्रोग्राम, आज आप और मैं एक साथ मिलकर यहाँ पे कर रहे हैं, मेरे प्रियो। जिस प्रकार से यीशु को देखते हैं अपने जीवन में, हर एक परिस्थिति उसके जीवन में आया, हर एक मोड़ उसके जीवन में आया, लेकिन वो खरा उतरा परमेश्वर के वचन में। हालेलुया। परमेश्वर के डर और भय में खरा उतरने के कारण हम देखते हैं वो एक दिन लास्ट में प्रधानमंत्री बनाया गया। इतना ही नहीं, बाद में हम देखते हैं उसके जीवन में उसके पिताजी, साथी, उसके 11 भाई, उनका जो जहां पे वो उसका भाई, उसके पिताजी रहते थे, वो देश में अकाल पड़ता है। फिर वापस यूसुफ उनको अपने पास बुला के सारे खाने पीने का सामान देके भेजता है। कहने का मतलब मैं ये बताना चाहता हूँ कि आज हम अपने जीवन को यीशु की तरह बनाएं, परमेश्वर के डर और भय में, परमेश्वर की आज्ञाओं में हम अपने आप को लेके चलते हैं, तो आज ये वचन आप और मेरे लिए है। हालेलुया, हालेलुया। आज हम परमेश्वर की आज्ञा को अपने जीवन में मान के चलते हैं। बाइबल कहता है हम अपने जवानी के दिनों में अपने सृजनहार को याद करते हैं। आमीन, आमीन। आज उसके जीवन में वो प्रधानमंत्री पद तक पहुंचने के लिए उसको ऐसे ही नहीं, बहुत चीजों का सामना करना पड़ा, मेरे प्रियो। आज आप जितने जवान भाई और बहन हैं, हो सकता है आपके जीवन में भी ऐसा समय आएगा, कोई एक भाई आपको आके कहेगा, ए फलनी, मैं तो तोके पतियाऊँ ना, चल। भाई लोग को भी ऐसा समय आएगा, फलना मैं तो तोके पतियाऊँ ना। एक कहानी बताऊंगा मैं, उसके बाद में हम आगे बढ़ेंगे। गांव में हम देखते हैं, एक सादरे में कहबो, ठीक है। गांव घर में हमें देखिला एक समय ऐसा आवेला, हमें गाय गोरु अपन अपन के लेके चराए के ले जाए कि नहीं? हाँ, क्यों छेगरी के लेके जाए, क्यों गोरु के लेके जाए चराए के लिए। ओहे लखे एक तो मैया रहे, वो बहुत ही सुंदर रहे और उतना चालाक नहीं रहे। वो आदिवासी में कहा कि चालाक नहीं रह सके, बूंदी, हाँ भथुआ, ठीक। हमें अपन अपन भाषा में जे कुछ भी कहला, वो उतना फॉरवर्ड नहीं रहे, वो उतना अच्छा से समझे बुझे कहा नहीं रहे। हाँ हाँ, ऐसा ना रहे। तो एक जो भाई वो भी अपन गाय गोरु के लेके चराए जाते रहे, और वो भाई जो बहुत के पसंद करे लगला, हर घड़ी हर समय बहन जे जे बेटा अपन छेगरी के लेके जाए, वो भाई भी गरु मन के पूरे भाई बेटे लेके जाते रहे, और हमेशा ऊपर सामने ही आगे पीछे हो चलते रहे, ताकि वो बहन को मौके एक बार देखो के। लेकिन वो बहन कर भैया उस सब के बारे में चिंता भावना नहीं है। एक दिन बीतलक, 2 दिन बीतलक, 3 दिन बीतलक, किसने करते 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 वो भाई तो अनसाए गलक। अब कहा करूं मैं, अब मुखे कहे पड़े, अब इको मोर इशारा के पूछते न के, इको मैं बार बार एक इशारा करूं, मैं ओके पसंद करूं कह के, इको जानबे नहीं करत, आप मुखे इशारा करे पड़े, आप मुखे कहे पड़े कह के। तो अस्ते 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 कह के साइड बैठ से के इतना इतना धीरे धीरे आ रहे, और वो भाई बैठला, बहन बैठे से जगह, और भाई जो कहला ईसन करना, वो बहन का होला, तो भाई तो 2-3 बार करला, और लास्ट में कहला चुप्पे से कहला I love you कह दिला। का कहला? I love you कह दिला। हिंदी में सादरी में मैं तो के पतियाओ ना है, लेकिन वो बहन मैंने कमती सुनने के कारण से वो बहन ओ मैं जाना तो मोर से तामकू मांगा थी का कहला तो बहन ओ मैं जानो तो मोर से तामकू मांगा थी कहते। प्रियो मैं एक चाहतो आज हमें जवान आहे और प्रभु का वचन हमें जितनी भी वो कहे लायक है कि अपने जवानी के दिनों में अपने सृजनहार को याद कर। हालेलुया, हालेलुया। देख सकी भाई मने इसे ना करो, बहन मन ने तो तोहरे मन के भी कहा है ओ तो तामकू मांगा थी। परमेश्वर का वचन कहला, यीशु के बारे में बताए लायक हो, जे व्यक्ति परमेश्वर के डर और भय में अपन जीवन के बिताएला, प्रभु के हर विपत्ति से बचाएला। हालेलुया। लास्ट में ओकर हमें रिजल्ट देखिला, वो प्रधानमंत्री कर पद ओके मिला। जब हमें के मौका मिलेला परमेश्वर कर सामने ओकर आराधना, ओकर महिमा, ओकर प्रशंसा करे के, लेकिन जब हमें के अवसर मिलेला परमेश्वर कर बढ़ाई करे कर, लेकिन जैसे मैं भाई निरंजन के साथ देखन, भाई मन के रोरे मन के देखे के लायक रहो, जब मौका मिलक परमेश्वर कर आराधना करे के लिए, मैं पीछे बैठ कर देखे के लायक रहो, हाथ उठाए के ऊंचे स्वर से परमेश्वर कर आराधना और महिमा रोरे मन करे के लायक। हालेलुया, हालेलुया। और यही, लेकिन यही मौका है कि परमेश्वर और मोर जीवन में दे कि हमें जब तक की सांस हमें, चाहे जवान आए, चाहे हम से किया कर देख लायक में आयो बना है, बाबा बना है, जितने भी हमें यहाँ आए, परमेश्वर इस समय ये अवसर, ये मौका दे है कि हमें अपन समय में ही अपन सृजनहार के महिमा और प्रशंसा देवे के। लेकिन हालेलुया, हालेलुया। यूसुफ का जीवन के मैं बता के लग रहा, बहुत ही कठिन के साथ में अंत में होके एक प्रधानमंत्री का पद के मिले। पूरा संसार में अकाल हो गया, पूरा ओकर बाप मन रहे वाला एरिया में पूरा अकाल हो गया, लेकिन ऊ के ऐसन ऐसन जगह मिलक कि 7 साल का, लेकिन शायद एक से क्योंकि अनाज इकट्ठा करलक और अपन दादा भाई मन के लेकिन भी वो देवे के योग्य बनलक। आगे बढ़ा, बाइबल में कहेला, मोर लेकिन पढ़ देबा भाई, नीति वचन ओकर 3 ओकर 5 के जब हमें देखेला, परमेश्वर के वचन कुछ और कहेला हमें के, लेकिन का कहे जे कठिन बाइबल है। मैं चाहता हूँ भाई एक बार मेरे लिए पढ़ दे, प्रोवर्ब्स, नीति वचन, उसका 3 उसका 5। तू अपनी समझ का सहारा ना लेना, वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना। उसी को स्मरण करके सब काम करना, तब वह तेरे लिए सीधा मार्ग निकालेगा। कहता है कि तू अपने समझ का सहारा ना लेना, वरन संपूर्ण मन से किसके ऊपर भरोसा रखना है? किसके ऊपर? यहोवा परमेश्वर के ऊपर। हालेलुया, हालेलुया। जो प्रभु परमेश्वर यहोवा के ऊपर अपने भरोसा को बना के नहीं रखते हैं, जो परमेश्वर के ऊपर अपन आशा, अपन भरोसा के हमिन बनाए के नहीं रखिला, हमिन कर जीवन कैसे मिला, मैं कुछ बातों मन के बाइबल से बता दूं। हमें इरोरे मन के घरे जाए के पढ़े कर लेकिन के लुका रचित सुसमाचार ऊपर 15 अध्याय कर 11 से 32 पद तक पढ़ा पड़े। यहाँ एक ठो कहानी है, जे कहानी के हमें जानेला उड़ाव पुत्र के बारे में। कितना क्वेश्चन है उड़ाव पुत्र के बारे में? हमें सभे सुनी उड़ाव पुत्र के बारे में। मैं बताए चाहूंगा, प्रोवर्ब्स ओकर 3 ओकर 5 कहेला कि तोय अपन समझ कर सहारा ना लेबे, लेकिन जब तोर जीवन में तोके सहारा लेवे कर जरूरत पड़े हले, यहोवा परमेश्वर के रूप में अपन भरोसा के रखबे करके बताए। लेकिन मैं बताए चाह रही घटना के जे उड़ाव पुत्र के बारे में। एक ठो आदमी कर दुई ठो बेटा रहे। बड़का बेटा मेहनत परिश्रम करे कला रहे, खेती बाड़ी के बहुत ध्यान से बाप कर हर काम के वह सम्राट रहे और ओकर जे छोटका बेटा रहे, जवान रहे और वो छोटका बेटा ठो मौज मस्ती में, संग साथी में, जे बाप का जे आज्ञा रहे, जे बाप का जे जिम्मेदारी बेटा के मिल रहे, वो अनुसार से वो जिम्मेदारी के नहीं करत रहे। वो तनिकुन भी यहाँ करला का लेके छोड़ के फिर दूसरा काम में जाए, जब उनके हाथ लागल उनको छोड़ के तीसरा काम में जाए, कोनो काम में वो परफेक्ट नहीं रहे। एक दिन ऐसा आवेल समय, ऐसा वक्त आवेला और वो बेटा कहेला अपन बाप के कि बाबा, मोके अपन संपत्ति कर भाग, मोर हिस्सा के मोके दे दे। जब ओकर माँ बाप ई बात के जब सुने ना, दंग रह जाए ना माए बाप और बाप और माए बहन बेटा के, बेटा, ई जे कुछ भी हमिन कर है के, ई तो सब तोरे है के। उस समय छोटका बेटा कहे, मोके सब में से नहीं, मोके मोर हिस्सा मोके दे दे कह के। और मैं वचन पढ़े के लायक रहूं, प्रोवर्ब 3:5 के कि अपन समझ कर सहारा ना लेना, वरन संपूर्ण मन से यहोवा परमेश्वर पर भरोसा करना कह के बताया। ई उड़ाव पुत्र जो छोटका बेटा रहे, ई एक दिन समय आवेला ओकर जीवन में, ई वक्त ओकर जीवन में आवेला, वो अपन संपूर्ण माय बाप कर ओर से जो के हिस्सा मिले के रहे, ओकर जे अपन संपत्ति कर भाग मिले के रहे, समझ बटर के वो बैठ बैठ के वो सीधे एक जगह से दूसरा शहर में चल जाएगा। जब वक्त आवेल। नया नया दोस्त आवे के शुरू कर रहे, ऊपर से नया नया फ्रेंड बनावे के शुरू कर रहे, नया नया संग साथी बने के शुरू कर रहे। यदि रोले मन उड़ा पुत्र कर पिक्चर देखी हले, हुआ स्पष्ट हुआ लिखा ले को कहा जुहा कर अड्डा में भी हो जाए के पुगे पड़े के, शराब कर अड्डा में भी जाए के उनके पुगे पड़ेला, लड़की बाजी में भी वो आगे रहेला। इस प्रकार से विभिन्न विभिन्न जे परमेश्वर कर वचन जे हम इनके मना करेला, परमेश्वर कर वचन जे हम इनके बाधा करेला, परमेश्वर कर वचन कहल कि इन हम इनके लगी ना लगे, वो छुटका ला बेटा, वो है वही जगह में वो जगह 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 में जाके अपन जीवन के व्यतीत करे शुरू कर। और ईशन समय, ईशन दिन, ईशन वक्त आवे ओकर जीवन में हमें देखिला जे जगह में जे देश में वो जाए रहे, जे जगह में जे ठाव में वो बसोबसा करके अपन हिस्सा लेके अपन भाग लेके जाए रहे, वो जगह में बड़े बड़े ही अकाल और बड़े ही का कहबो महामारी आए जाला। बाइबल बताला कि उस समय महामारी जब आए जाला उस समय बाइबल कहेला आदमी मन ठीक खाए लेकिन अनाज भी खत्म हो गया, सब कुछ काम धंधा बंद हो गया। अब वो कुछ भी रखे कठिन जे रुपया पैसा बाप कर संपत्ति अपन भाग रहे उके भी ले क्या वेला ले क्या बोल कर बाद में बाइबल बताला कि सब कुछ खत्म होए कर बाद में ईशन समय ईशन वक्त ईशन मौका मिले लोग जीवन में कि एक तो व्यक्ति ठिन जा रहा कि मालिक मालिक मोके काम दे, दुकान वाला भी कहे मोर खुद खाए के न के तो मैं तो के कहाँ से काम देबो। उसमें करते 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 2-3 दिन जब जाए के फिर लास्ट वाला व्यक्ति ठिन आवे आरो व्यक्ति कहला हाँ मैं तो के काम देख सको ना, लेकिन जे काम मैं तो के देबो वो काम कर बदली तो कुछ भी मोर से आशा ना करबे कि मोके मालिक काम कर बदली मोके हजरा देवी मोके पैसा देवी मोके इनाम देवी, इस कुछ भी ते आशा ना करबे कही कहला। और पूछेला वो छोटकाला बेटा उड़ा पुत्र खाए लेकिन कहला से घरी उ मालिक हंसते हुए कहला खाए लेकिन जे सुअर खाए सीखे तो खाए लेबे सुते के जहाँ सुअर सुतेल पे हुए जाए के सुत लेबे के। मोर प्रियो ओकर जीवन के बारे में हमें देखिला उड़ाव पुत्र के बारे में लूका रचित सुसमाचार ओकर 15:11 से 32 पद तक पढ़ पूरा घटना हमें की मालूम है। लेकिन मैं बताए चाहत होले मन के ईसन समय ईसन वक्त ईसन जिंदगी में ओकर मोड़ आला ओके सुअर के संग भी खाना खाए पड़ला, लाचार हो गया, बेबस हो गया, बिल्कुल ही रास्ता बेड़ाई गया ओकर। अब का करी बाँचे लेकिन तो कुछ लगी यहाँ तक आवे के कारण का है पता है हमें नीति वचन होकर 3:5 के पढ़े जहाँ का लिखल है अपन समझ कर सहारा ना लेना वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना। हालेलुया। का एक माए और बाप अपन बेटा बेटी के गलत शिक्षा देवे ना रोरेमन देवी ना माँ बाबा कितना कोई है माँ बाबा है कला बने का रोने मने अपन बेटा बेटी के गलत काम कर बेटा गलत जगह में जा बेटा बेटी कहे रोने मन कभी नहीं कहे है कि नहीं। परमेश्वर के वचन में भी लिखल है कि माए बाप के समझाले बुझाले इतना तक ले जे कुछ भी है बेटा ये तो तोरे है के, लेकिन वो कहे नहीं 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 मुके अपन हिस्सा में लगी। आई जे जवान भाई और बहन मन के बताए चाहूँगा जे माए बाप पर आज्ञा के उल्लंघन करके जे माए बाप पर बात के नहीं मान के हमें अपन इच्छा अपन समझ अपन बुद्धि से जब हमें आगे बढ़ेला हमें कर अवस्था भी शायद हो सकी पूरा पर जैसन हो सकी। कभी कभी हमें कर माँ बाबा मन के ना उस जगह तो ना जाबे हुआ तो के जाए नहीं हुई वो अच्छा ना लगे ये तो तरफ इससे ठीक ठाक ना लगे, लेकिन कभी कभी हमें सोचना बूढ़ा कर बात के का सुनबे बुढ़िया कर बात के का सुनबे, हमर समय है के हमर वक्त है के हमें कर समय है के एखन करल हमें कुछ ना कुछ हो जाए के। लेकिन उड़ा पुत्र भी वही चीज के सोचना है जे संपत्ति कठिन रहे जे धन दौलत कठिन रहे और वो लेके सोचला के मैं बहुत अच्छा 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 मोर जिंदगी में खुशी ही खुशी आनंद ही आनंद करबो कह के सोचला के, लेकिन ओकर नतीजा हमें देखी लास्ट में एक संगे खाना खाए पड़ल के हाँ सुअर कर गोश्त के तो हम अच्छा से खाइला सुअर कर चना के केहू खाए मैं खाओ कह के केहू नहीं सन हमें कोई भी नहीं खाए, लेकिन आज वो अपन माए बाप कर आज्ञा नहीं माने कर कारण से, अपन समझ कर सहारा लेकर कारण से, अपन रुपया पैसा, अपन कॉन्फिडेंस लेकर कारण से, अंत में ओके सुअर कर चारा के खाए पड़ला कर सुअर संगे कुछ रात बिताए पड़ला। इतना ही नहीं, ओकर जीवन में एक टर्निंग पॉइंट आवेला। बाइबल कहेला जब वो सोचला, वो बैठ के जे सुअर मन से खाना खाए के सुअर कर गोठ में जहाँ सुअर मन चरत रहे, वहाँ बैठ के सोच विचार लगा और कहे कि मोर बाप कर घर में, मोर माँ कर घर में नौकर मन 3 टाइम भर पेट खाना पावत है, लेकिन मोए आज यहाँ सुअर चराए के सुअर के संगे खाना खाए पड़त है के। और वो निर्णय करेला मोर प्रिय, का करेला? याद करेला अपन घर के और निर्णय करेला कहे कि आज कर बाद मैं फिर से अपन घर में लौटबो, मैं फिर मोर बाप कर घर में जाबो और मैं मोर बाप के कहबो मोके अपन बेटा जैसे नहीं, लेकिन तो खेत में काम करे अकला मजदूर जैसे ते मोके ग्रहण कर के कहबो कह के वो निर्णय करेला और वहां से निकल के चला गला। जब वो अपन एरिया में पुगेला, अपन बाप कर सामने जब वो देखेला भिखमंगवा से भी बेहतर हो जाए। पिक्चर रोने मन देखी न रोने मन के पता चले, पेंट शर्ट मन भी फाइट के छिछिरे देर हो जाए, कुकुर मन भी चाबा चाबी करके कुर्ता फाटा के एकदम बिल्कुल मन भिखारी से भी बेहतर हो जाए रहे। और जब बेटा के बाप दूर से देखेला और बाप अपन हाथ के फैला के बेटा के गले लगाएगा मोर प्रिय मने, और फिर से बेटा के वापस आने के बाप कहला पूरे गाँव के खुशी के साथ में कहला। मैं ई बात के ई कहानी के स्पष्ट काले बता दो, कल से मैं जगह जगह में जाए के जेके जेके जरूरत है मैं फिल्म प्रोजेक्ट भी मोटी नहीं और फिल्म मिनिस्ट्री भी मैं कार्य लाइव से लेकिन बता दो। हुआ वो पिक्चर की जब देखा दे साहब वो बात जब कहला सादरी भाषा में इस प्रकार से कहला, हे सुना गवा भैया मने जितना हा सब कान खोल के सुन लवा, मोर बेटा मर जाए रहे अब जिंदा हो गला, जे हेरा जाए रहे फिर से मोटिन अलग। ओकर बाद में ओकर कर्मचारी मने कहल, ए रामो सामो घसीटा मोर बेटा कर लेकिन नया कपड़ा लेके आना, मोर बेटा कर लेकिन पैर में नया जूता, ओकर हाथ में अंगूठी बनाए के लाना करके बड़े ही आनंद और खुशी के साथ बाबा को वो बेटा के स्वीकार कर। मैं कुछ घटना के बता, कुछ घटना से कुछ बात मन के बता चाहूँगा। हमें कर जीवन में जब अवसर मौका मिलेगा हमें बहुत बड़का बड़का काम कर चुकेला, लेकिन जब हमें सब काम में थाक जाएला हमें सोचेला ए बीत गलक बीत गलक, लेकिन उड़ाव तो कभी नहीं सोचला। तू एक बार याद कर लक और अपने आप कर गलती के मानलक और अपने आप कर गुनाह के अपन बाप कर सामने स्वीकार करलक और कहलक आज कर बाद मैं अपन बाप को हुआ जाबू और एक नौकर के रेशन मोर बाबा के कहबो कि मोके एक्सेप्ट कर स्वीकार कर के। और हमें देखिला वो फिर से ओकर बाप के नौकर बनाए के नहीं रखलक। ओकर बाप को के ठीक है आज कर बाप को और मजदूर मन जैसे खेत में काम करे तो भी खेत में काम करबे ईश्वर नहीं कहला, लेकिन बाप के जिस प्रकार से पहले ओके गले लगाए करे रहे ओके ओहे दर्जा मिलक। इकर कारण ई है कि जब हमें परमेश्वर के सामने अपने आप के हमें कर जीवन से भूल गलती गुनाह अपराध जे कुछ भी हमें कर बैठिला, यदि सच्चे मन से सच्चे समय में टाइम में यदि हमें परमेश्वर के सामने अपने आप के लेके आवे केवल प्रभु मोर जीवन से ते अपन महिमा कर, मोर अपराध के ते माफ कर, प्रभु ते मोके क्षमा कर, यदि है हमें अपन जीवन में इस प्रकार का सोच विचार करना आज हमें भी उड़ाव पुत्र के फिर से दोबारा उजाला मिला, उड़ाव पुत्र के फिर से वो घर में ठाव मिला, आज परमेश्वर भी रोरे और मोके उजाला फिर से हमें के लगे तैयार करके रखे। हालेलुया हालेलुया। अच्छा नहीं लगे थे, नींद ना लगते का आपने खत्म करे का ना हो। कुछ समय के बाद में मैं बैठ के माइके में हम इनकर भाषण के मैं देख सकता हूँ। तो सच में मेरे प्रियो इस समय मैं गीत गावे लायक रहो ना सोना ना चांदी ना हीरा ना मोती कभी भी हम इनकर जीवन के नहीं बचाए, केवल बचाए तो यीशु मसीह ही बचाए। हालेलुया। जीवन के कभी ना बचाए, जीवन के कभी ना बचाए, लेकिन गीत गावे लायक रहे। ये अवसर के मौका यही है के समय अपन जीवन में वो अपन सृजनहार के याद करे के लेकिन। हालेलुया हालेलुया। हे जवान अपने जवानी के दिनों में अपने सृजनहार को याद करके यह समय यह अवसर है मोर प्रिय भाई। हमें गीत गावे जवान बने नमूना बनो युवा समय में कोई तेरे जवानी को तुझ न जाने। गावे नहीं ममो न बनो युवा समय में, कोई तेरे जवानी को तुच्छ न जाने। हमें गावे नहीं आज परमेश्वर के वचन हमें के कहे लगी है जे हमें पर विषय है, अपने जवानी के दिनों में अपने सृजनहार को स्मरण कर। आज उस समय ही वक्त के मैं जवान हूं, कुछ भी करे मैं सकूँ, है कि नहीं? हमें जवान है, कुछ भी कर सके, हट सकी। आज हमें कर बाबा मने 100 मीटर दौड़े नहीं सकते, हमें 100 मीटर दौड़े सकेगा। एनर्जेटिक हमें कर नहीं खाला भैया, लेकिन बाइबल बताएगा नमूना बन के परमेश्वर के वचन के अनुसार अपन जीवन के बिताए। हालेलुया। भाई मोर लेकिन पेड़ दे दे पहला तिमोथी 4:12 के, पहला तिमोथी 4:12 में अच्छा एक तो बात लिखल है कि मेरे मन के बीच में बताए चाहूँ। पहला तिमोथी 4:12। पहला तिमोथी 4:12 में कहेगा, कोई तेरी जवानी को तुच्छ ना समझने पाए, पर वचन और चाल चलन और प्रेम और विश्वास और पवित्रता में विश्वासियों के लिए आदर्श बन जा। हालेलुया। वचन का कह लाएंगे, कोई भी व्यक्ति, कोई भी आदमी रोने बनकर जवानी के तुच्छ जाने ना सको कह के। हालेलुया, हालेलुया। आज हमें जो रहे ऐसा हमें कर जीवन रहे का हमें कर जवानी के कोई तुच्छ नहीं जान पाए। नहीं फलना कर बेटा रहे के चर्च कर एल्डर है, चर्च कर एल्डर है नहीं, ओकर बेटी भी रहे संगे संगे जो रहे के नाचे कौन बना में जीवन रे संगी जीवन रे हवा हवा। आज इस प्रकार का जिंदगी, आज इस प्रकार का जीवन आज हमें कर रहे नहीं। का देख लगे भाई जवानी कर दिनों में का और एक बार पढ़ता, कोई तेरी जवानी को तुच्छ ना समझ, कोई तेरी जवानी को तुच्छ समझने ना पाए, पर वचन में और चाल चलन में और प्रेम और विश्वास में और पवित्रता में विश्वासियों के लिए आदर्श बनो, विश्वासियों के लिए आदर बनो। हालेलुया, हालेलुया। दुनिया से कहो नहीं, ए फलना कर बेटी है के देख कितना आदर के साथ, फलना कर बेटा है के ना वो कभी भी तम्बाकू नहीं खेला, वो कभी भी सिगरेट नहीं पियला, फलना कर बेटी तो अपना गलती काम नहीं करेला, फलना कर बेटा बेटी तो बहुत अच्छा आज्ञाकारी के साथ अपन जीवन के चर्च में बिताए के गए। आज रोले मन के भी नमूना बने जरूरी है। हालेलुया, हालेलुया। मैं मोर चर्च में एक प्रश्न रख रहा यार, मैं कहलो मोर जवान मन के एक दिन जवान मन कर सभा रे सा, इसमें कोई जवान है जे अपन मोबाइल कर लो खोल के, अपन मोबाइल कर पासवर्ड खोल के पासवर्ड के मोर मोबाइल के चेक करके कि सन कोई भी एक जन मोठी लेके आवा के कहलो, एक भी छोड़ा छोड़े अपन मोबाइल कर पासवर्ड खोल के ओके मोठी मिला है। तो मैं पूछ लो कहा लेकिन एक जन नहीं पास्टर यहाँ कुछ कुछ एक मैं के देख नहीं सकूँ, नहीं पास्टर यहाँ बहुत कुछ है मैं देख नहीं सकूँ। मोर प्रियो आज रो रे और मोर आदत, आज रो रे और मोर व्यवहार आज इस प्रकार के रही, आज हमें एक पास्टर के प्रति, आज हमें इंसान के प्रति, आज हमें विश्वास नहीं रह तो का परमेश्वर के प्रति हमें ईमानदार बने सकते। बाइबल के एक लाइक है नमूना बना युवा समय में कोई भी तोरे कर जवानी के गलत तुच्छ ना जाना कह के। हालेलुया, हालेलुया। से लेकिन आज हमें के नमूना बने बहुत जरूरी है। हालेलुया, हालेलुया। बाइबल कहे लाइगे कि तोर जवानी के कोई भी तुच्छ जाने ना सको, हर काम में, हर वक्त, हर समय परमेश्वर का डर और भय में अपन जीवन के बिताए रहे। आज हमें इस प्रकार के जीवन बिताती हले ये पद हमें कर लगे के अपन जवानी के दिनों में हमें अपन सृजनहार के याद करे लाएंगे। हालेलुया, हालेलुया। अब मैं खत्म करे बटे लेके जाता हूँ। अब बस बहुत ही कुछ बात मन के जेके मैं कह के अंत करे जाता हूँ। प्रियो यशायाह 60:1 पद कहला भाई, यशायाह 60:1 पद पुराना नियम कहे लागे कि उठ प्रकाशमान हो क्योंकि तेरा प्रकाश आ गया है और यहोवा का तेज तेरे ऊपर उदय हुआ है। हालेलुया। हालेलुया। प्रकाशित वाक्य 7 ओकर 1:1 लगे कि अब जवान और जवान भाई बहन मन उठा और खड़ा हुआ, काहे कि परमेश्वर के प्रकाश अब उदय हो चुके। हर एक जवान भाई और बहन मन के जीवन में अब आवे के लेकिन तैयार है। हालेलुया, हालेलुया। नींद लागत है, सुने कला सब में काम नींद कला। हालेलुया। सुनने वाले बोलेंगे हालेलुया, हालेलुया। माइक एक लागे हो, सुते कला निंदाय कला हालेलुया। और में निंदा थी का? हाँ, परमेश्वर के वचन के एक लागे उठ और प्रकाश माना। इ चमके के समय है कि इ उठे के समय है कि जवान भाई ताले एक बार पढ़ देते भाई। उठ प्रकाशमान हो, उठ प्रकाशमान हो, क्योंकि तेरा प्रकाश आ गया है, क्योंकि तेरा प्रकाश आ गया है, और यहोवा का तेज, और यहोवा का तेज तेरे ऊपर उदय हुआ है, तेरे ऊपर उदय हुआ है। हालेलुया। जब यहोवा का तेज, जब यहोवा का प्रकाशन, जब यहोवा का आत्मा अजरोरे और मोर जीवन में आई है, बाइबल बताया उकाब की नहीं हमें आकाश में उड़े कला बना पे। हालेलुया, हालेलुया। मैं और एक पद के पढ़े चाहना, ये पुराना नियम योएल ओकर 2 ओकर 28 कहला, अंत के दिनों में परमेश्वर अपन हर प्राणी के ऊपर अपन आत्मा के उंडेल देवो कहला। भाई योएल ओकर 2 ओकर 28 के हमें खोल के पढ़ो। परमेश्वर के वचन कह लाएंगे कि अंत कर यशायाह 60 ओकर में अब उठ अब प्रकाश मानो, यहोवा का तेज तोर ऊपर उदय हो चुके के। 2 ओकर 28, योएल 2:28। उन बातों के बाद, उन बातों के बाद मैं सब प्राणियों पर, मैं सब प्राणियों पर अपना आत्मा उंडेलूंगा, अपना आत्मा उंडेलूंगा। तुम्हारे बेटे बेटियां, तुम्हारे बेटे बेटियां भविष्यवाणी करेगी, भविष्यवाणी करेगी, और तुम्हारे पुरनिये, तुम्हारे पुरनिये स्वप्न देखेंगे, स्वप्न देखेंगे, और तुम्हारे जवान, और तुम्हारे जवान दर्शन देखेंगे, दर्शन देखेंगे। हालेलुया। आज रोरे कर बेटा बेटी मने परमेश्वर के लेकिन दर्शन देखवाए, आज रोरे कर बेटा बेटी मन स्वप्न देखवाए। परमेश्वर के वचन कहता है कि अंत के दिनों में सब प्राणी के रूप में परमेश्वर अपन आत्मा के उंडले के साथ है। हालेलुया, हालेलुया। से लेकिन हमें के तैयार है पड़ी मोर प्रिय मने। अब परमेश्वर के वचन आज कहे लागे कि आज हर एक प्राणी जे तैयार है सके परमेश्वर अपन आत्मा उंडले के साथ है। कारोले में तैयार है, कारोले में रेडी है परमेश्वर के आत्मा के रिसीव करे लगी। हाँ, हाँ कि नहीं? आमीन, हालेलुया। परमेश्वर के वचन में कहे लागे कि अब सब प्राणी जीवन विश्वास योग्य है कि परमेश्वर के डर और भय में, परमेश्वर के आज्ञा में अपन जीवन के बिताए लागे, वो हर एक कोई के ऊपर परमेश्वर अपन आत्मा के उंडेल। हालेलुया, हालेलुया। लेकिन हमें के तैयार है जब परमेश्वर का आत्मा हमें कर जीवन में हमें बाइबल कहला तोरे मन प्रेरित ऊपर 2 ऊपर 8 में कहला, जब परमेश्वर का आत्मा होने के बीच में आवे हले सामर्थ पावा, और यरूशलेम में ही नहीं, सामरिया में ही नहीं, लेकिन संसार को छोड़ तो लोग तोरे मन में गवाह बनवा के। हालेलुया। लेकिन मैं बताए चाहना और दुठो बात के मैं बताए के बैठे चाहना, और भजन संहिता 1 अध्याय 1 से ऊपर 3 तक पढ़ेला भगवान एक तो अच्छा बात निकालेंगे भाई, ओके भी पढ़ दे, ओकर बाद में मैं खत्म करे चाहूंगा। भजन संहिता 1, 1, 2, 3। भजन संहिता 1, 1, 2, 3। क्या ही धन्य है वह पुरुष, क्या ही धन्य है वह पुरुष व स्त्री जो दुष्टों की युक्ति पर नहीं चलता, दुष्टों की युक्ति पर नहीं चलता, और ना पापियों के मार्ग में खड़ा होगा, और ना पापियों के मार्ग में खड़ा होता, और ना ठट्ठा करने वालों की मंडली में, और ना ठट्ठा करने वालों की मंडली में बैठता है, परंतु वह तो यहोवा की व्यवस्था, परंतु वह तो यहोवा की व्यवस्था पर प्रसन्न रहता, प्रसन्न रहता, और उसकी व्यवस्था पर, और उसकी व्यवस्था पर रात दिन ध्यान करता है, रात दिन ध्यान करता रहता है। वह उस वृक्ष के समान है, वह उस वृक्ष के समान है जो बहती नालियों के किनारे लगाया गया है। जो बहती नालियों के किनारे लगाया गया है। और अपनी ऋतु में फल लाता है। अपनी ऋतु में फलता है। और जिसके पत्ते कभी मुरझाते नहीं। जिसके पत्ते कभी मुरझाते नहीं। इसलिए जो कुछ वह पुरुष करे वह जो सफल कुछ होता है। पुरुष करे वह सफल होता है। धन्यवाद भाई के। हालेलुया, हालेलुया। जे जवान, जे भाई और बहन अपन जवानी कर दिन में अपन सृजनहार के याद करेला, अपन सृजनहार के स्मरण करेला, बाइबल बताएला वो जवान भाई और बहन मन कर लगे जे मन परमेश्वर के सृजनहार के याद करे उसे मन कर लगे, वो मन के तुलना करे बाइबल की नदी कर किनार में लगाल पेड़ कर जैसे हमेशा हरा भरा रहेला, हमेशा अपन ऋतु में फल देवेला और ओकर पत्ते कभी भी नी मुरझाएला और नी सुखेला के। हालेलुया, हालेलुया। आज मैं बताए सवाल मोर भाई बहन मन के एक बार फिर से इस समय है के ये अवसर है के ये मौका है कि अपन जवानी कर समय में ही हमें के अपन सृजनहार कर सामने विश्वास योग्य परमेश्वर कर आज्ञा कर अनुसार अपन जीवन के बिताए। हालेलुया। यदि आज ऐसा जीवन हमें जिए थे, हमें बाइबल बताएला हमें नदी के किनारे में रोपल गाछ के हमेशा हरा भरा रहे, अपन समय में फलेला, अपन समय फूलेला और ओकर पत्ते कभी भी नहीं मुरझाएला। आज हमने का जीवन के बाइबल उस प्रकार से तुलना करेला। आमेन, आमेन, आमेन। आज हमें इस प्रकार का जीवन के हमें मान के अपन जीवन में ओकर आज्ञा के लेके चलते हले। आज हमें इनकर तुलना बाइबल के हला नदी के किनारे लगा वचन के हमें जाने नहीं। एक तो हमें भाई समीर बगवा कर गीत सुनी, नदिया किनारे रोपल गाछ लगे जीवन मर हरियाला तो प्रभु कह दे। जाने नहीं लास्ट प्रभु कर आशीष कर बात के बताए कि मैं अंत करे चाहना व्यवस्था विवरण कर 28 अध्याय 1 से 6 तक बड़ा पर हुआ हमें के लिए आशीष कर बात है। और हर एक भाई बहन को जवान मन के एक साथ साथ ही हमें सब पे करेंगे जितना भी मोर आवाज के सुने लागे ये हमें सब पे करेंगे की बात है कि जे हमें करेंगे भाई। यदि तो अपने परमेश्वर यहोवा की सब आज्ञाएं, यदि तो अपने परमेश्वर यहोवा की सब आज्ञाएं जो मैं आज तुझे सुनाता हूँ, जो आज तुझे सुनाता हूँ, चौकसी से पूरी करने को, चौकसी से पूरी करने को, चित्त लगाकर उसकी सुने, चित्त लगाकर उसकी सुने, तो वह तुझे पृथ्वी की, वह तुझे पृथ्वी की सब जातियों में श्रेष्ठ करेगा, सब जातियों में श्रेष्ठ करेगा। एक चिंता है यह एक लाइन है परमेश्वर का वचन व्यवस्था विवरण ऊपर 28 कर 1 2 वह एक लाइन की यदि आज हमें सब मिलके खाली जवान मन एकला नहीं, आज माँ बाप जितना है बाहर में बैठे करा हर एक का लगी वचन है के कि यदि आज हमें परमेश्वर कर सब आज्ञा के मान के चित्त लगाए के और ऊपर बातों के अपन जीवन में लेके चले रहा ले, इस सब आशीष हमें के लेकिन पूरा है। भाई आशीष का लेकर धन्य हो तू नगर में, धन्य हो तोहरे मन नगर में जीवन परमेश्वर कर आज्ञा के चित्त लगाए के माइंड के चले कला व्यक्ति। धन्य हो तू खेत में, धन्य हो तोहरे मन खेत में, धन्य हो तेरी संतान, धन्य है तोहरे कर संतान मने, और तेरी भूमि के ऊपर, और तोहरे कर मेहनत परिश्रम करे वाला खेती बाड़ी, और गाय और भेड़ बकरी, तोहरे कर रहे कला गाय बैल बकरी जे परमेश्वर हमिन के एक आशीष के रूप में संपत्ति के रूप में दे से, आदि पशुओं के बच्चे, और जितना भी पशु का बच्चा बने, धन्य हो तेरी टोकरी और तेरी कठौती, जहाँ हमिन का चावल दाल तेल बने उस जगह के बारे में बताया जाएंगे। धन्य हो तू भीतर आते समय और धन्य हो तू बाहर जाते समय, हमिन कर बाहर भीतर हो एक समय में यहोवा ऐसा करेगा, परमेश्वर ऐसा करी कि तेरे शत्रु जो तुझ पर चढ़ाई करेंगे, हमिन कर दुश्मन जो हमिन कर ऊपर चढ़ाई करवाए, वे तुझसे हार जाएंगे। धन्यवाद, वो भी हमिन से हार जाएंगे। हालेलुया। इस सब आशीष कब हमिन कर जीवन में पूरा हुई? जब हमें सब मिलके अपन सृजनहार के याद करा फले। हालेलुया, हालेलुया। से लेकिन मैं अंत में यह बात के बताना चाहूंगा, यही है कि समय और यही है कि मेरा मोर प्रिय बने यीशु के अपना के लिए, यीशु कर पीछे चले के लिए, यीशु कर आज्ञा के मान के अपन जीवन में पूरा कर लेकिन। हालेलुया। नीचे कहेला यहाँ इस प्रकार, इससे पहले कि विपत्ति के दिन और वे वर्ष आए जिनमें तू कहे मेरा मन इनमें नहीं लगता। हम इनका पास्टर कहे लायक रहे, अब मोर मन नहीं लागत है काले की मोर कमर में दर्द है कहे है पास्टर। अब मोर मन नहीं लागत है, मोर मुड़ी में दर्द है, अब मैं बुढ़ाई गेलो, मैं कोनो कह नहीं सको। तो उसन समय आवे से पहले ही हम इनके परमेश्वर यहोवा के स्मरण करे, याद करे। हालेलुया। बाइबल बताएला जे भी प्रभु कर वचन में चलेला कहियो नहीं मुरझाएला। आज हम इनके जवान और जवान के समय में ही अपन सृजनहार के याद करके परमेश्वर के लिए खुल के ओकर आराधना महिमा प्रशंसा में आगे बढ़े पड़े। आमीन, आमीन, धन्यवाद। रोलेमन ध्यान से सुने के लिए आशा करो रोलेमन बुझले के फिर से इस समय के मैं पास्टर के देख चाहूँगा। ठीक है, हमें प्रार्थना करें। हमें सबके अपन अपन जगह में खड़ा हो जाए इस समय।